યુવાઓ નશાને છોડીને સ્પોર્ટ્સને અપનાવે તે હેતુથી સુરત શહેર પોલીસ દ્વારા નેશનલ પાવર લિફ્ટિંગ ચેમ્પિયનશિપનું આયોજન કરાયું હતું દેશભરના રાજ્યોમાંથી આવેલા ખેલાડીઓને મહાત આપીને સુરતની ત્રણ સગી બહેનોએ આ ચેમ્પિયનશીપમાં પોતાનો પાવર બતાવ્યો છે આ સ્પર્ધામાં રાયકવાલ પરિવારની ત્રણ સગી બહેનોએ અલગ અલગ કેટેગરી અને સ્પર્ધામાં ભાગ લઈને ગોલ્ડ સિલ્વર સહિત ચેમ્પિયન ઓફ ચેમ્પિયનનો ખિતાબ પણ જીત્યો છે સુરત પોલીસ દ્વારા કતારગામ ખાતે આવેલા કોમ્યુનિટી હોલમાં યોજાયેલી પાવ લિફ્ટિંગની ચેમ્પિયનશિપમાં દેશભરના ખેલાડીઓની સાથે સાથે રાજ્ય અને સુરતના ખેલાડીઓએ પણ ભાગ લીધો હતો આ સ્પર્ધામાં સુરતમાં રહીને ચા નાસ્તાની લારી ચલાવતા પિતાની ત્રણ દીકરીઓ માટે પણ ઝુકાવ્યું છે ત્રણેય સગી બહેનોએ ભલભલાને હરાવીને સ્પર્ધામાં ટ્રોફી મેળવી હતી

सर हम लोग पावर लिफ्टिंग और रेसलिंग दोनों करते हैं हम हमने रेसलिंग पिछले चार साल से करते हैं कंटिन्यू की है और पावर लिफ्टिंग पिछले एक साल से करते हैं और हमने रेसलिंग में पूरे पांच नेशनल खेले हैं और पावर लिफ्टिंग में तीन नेशनल खेले हुए हैं और हमने बहुत बहुत स्टेट में और खेल महाकुम वगैरह में भी बहुत मेडल जीते अभी जो आप तीनों लोग कंपटीशन में भाग लिए क्या कुछ आपने कैटेगरी में जीता है सर अभी हमने नेशनल पावर लिफ्टिंग में भाग लिया था जो हमारे सूरत के पुलिस कमिश्नर ने ऑर्गेनाइज़ किया था मिस्टर अजय कुमार ने और उन वो मतलब उनका जो ये मुहिम चल रहा है नो ड्रग्स ये वाला ये ज़रूर कामयाब होगा क्योंकि बहुत सारे जो कॉम्पिटिशन ऑर्गेनाइज हो रहे हैं उनकी वजह से बहुत सारे लोग ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेट कर रहे हैं जिसकी वजह से मेडल्स क्या क्या लाए आप ट्रॉफी वगैरह किस कैटेगरी में क्या कुछ जीता है सर हम मैं कैटेगरी में खेली हूँ पावर लिफ्टिंग में और उसमें मेरा गोल्ड मेडल रहा है उसमें तीन गेम थे जो पहली बेंच प्रेस और डेड लिफ्ट और पावर लिफ्टिंग पूरी तो तीनों में मेरा गोल्ड मेडल रहा है और हम तीनों बहनों ने पार्टिसिपेट किया था और मेरी बहन मोनू का उसने सेवेंटी टू में पार्टिसिपेट किया था उसका सिल्वर मेडल रहा है और सोनू का उसने तीनों गेम में पार्टिसिपेट किया था 57 कैटेगरी में उसका गोल्ड आया तीनों गेम में आज की ओपीडी ड्रग्स की तरह बहुत जारी है है तो क्या संदेश आपकी तरफ से सर मैं उनको यही कहना चाहूँगी कि आजकल जो हमारा देश है उसको आगे बढ़ाने के लिए उसको सपोर्ट करने के लिए आपको ड्रग्स नहीं लेने चाहिए नशे नहीं करने चाहिए और ज्यादा से ज़्यादा स्पोर्ट्स में कंटिन्यू करना चाहिए क्योंकि उससे आपका फिजिक भी अच्छा रहता है आपका आई माइंड लेवल भी सब अच्छे से रहता है नीलम रायकवाला जाना थे रा देश में क्या रिता नशा नु दूषण हटावा पुलिस द्वारा आ सारो प्रयोग कर નશાથી બદહાલી સર્જાય છે તે સ્પોર્ટથી ખુશહાલી સર્જાય છે મન અને તન બને તંદુરસ્ત રહે છે દેશ પણ સારા યુવાનોથી આગળ વધે છે પોતાનું શરીર તંદુરસ્ત રહેવાની સાથે સાથે આઈક્યુ પણ વધે છે તેથી તમામ યુવાઓ નશો છોડી સ્પોર્ટ્સ તરફ આગળ વધવું જોઈએ આમ સુરત પોલીસ દ્વારા યોજાયેલા નેશનલ પાવર લિફ્ટિંગ ચેમ્પિયનશીપમાં અનેક યુવાનોએ ભાગ લીધો છે અઝર કુરશી સાથે પ્રકાશવાળા